इसतै बढ़िया तीन चार छोरी दे। थोड़ा या तक रुआवा तू, हैं? इसे थाली में खावे, इसे में छेद करे तू हरामजादी, हैं? मन्ने के कह दिया? तन्ने किमे कहा ही ना के? तेरी बतेरी सुन ली मन्ने, बतेरी सुन ली मन्ने। इस घर का ना नाश करवा के मानेगी तू। के बात है, उरे बैठी है के भैया? अड़ै बैठी है, अड़ै इसी तिसी करवाण लाग रही है। ये तो झोला दे और पार कर इसने, ले पकड़। एक कैंची मंगाण की कही थी, मगर एक रूख काटण की कैंची आवे है, वो ल्या दे, ल्यावा ही कोन्या। माँ। हाँ बेटी। देख तेरे बेटा ने तो टाइम सै कोन्या। हाँ। और मन्ने सूट ल्याणे हैं, थम चालो ना मेरे साथ। हाँ, लिया ना, यो ब्याह नी पड़्या। जाकर अपने मनपसंद के लिए बेटी, क्यों बूढ़े हड्ड गोड्डे, चल्या जानता ना, हल्या जानता ना। अच्छा माँ, पड़ोस में जाणा हो जद कोई काकी ताई बुला ले, जद तो भाजी जावे तू। अच्छा, ये पड़ोस में तो चलिए जाया करे, वो कोने जाता के? नाटै सै, न्यू कह मन्ने सौ काम सै, मेरे तै धक्के ना खाए जा, और तेरा तो काम ए ना निपटा सांझ ताई। चल ठीक सै बाण, ले चल लांगे और के। ले चप्पल पहर ले चल, रुपये मन्ने घाल लिए है। घाल लिए? और के? और माँ, एक दो सूट तेरे भी लिए ये। ए, मैं तो छकरी सूं, मेरे तो बतेरे, ये ना पाटते मेरे, बता। माँ, 5-1 हजार तो धर लिए मन्ने। हाँ। अर किमे फोन में है, फोन पे यूज कर लेंगे। अच्छा, चल ठीक सै। अरे देख, न्यू चल लगी। ये देखिए, सुन्ने हाथ पड़े। ए, ले ये मेरे वो कड़े ठाकन, अड़ै धरे सैं। हाँ, तो ले तू यो पकड़ इतने। दिवाले में इधर से कोने, ये चीखनी पहरे अंडे जा। माँ। हाँ। वो डिम्पल न्यू कह थी किमे सूट साट लेके आणे हैं। ए भाई, दिवाले में गाड़ी तेरे धोरे रही। मन्ने टाइम कोनी माँ, ले 5000 रुपये ही। अच्छा। तेरा भी लिए एक सूट रे, बेबे। ए, मेरे तो हो रहे। माँ तो दो तीन ले आवेगी, एक तै के काम चालै है। तो फिर दो तीन ले आओगी, 5000 दे दिए मन्ने। ठीक सै। ले, ये ले पैसे। चल ठीक सै माँ, दो ले आई। अच्छा भाई, तन्ने तो टेम केरा लागे ही कोन्या, तू तो इतना बिजी सै, हैं? ना तो अपने बहू ने लेकर न ली आवे, माँ ने दुखी करी जाएंगे, बुढ़ापे चैन कोन्या, मन्ने तो सच्ची मैं तो डर गई थी। पहले ही मेरे ते दे दिए 5-7 हजार, मैं कदे माँ न्यू ना कह दे, रुपये तो सही इसके धोरे, ये और मिल गए। हे, बाहर जाया पाछे बेटी, के बेरा पैसे कित काम आ जावे। और के? लेण के मजा आया करे आदमी, और पाछे पसंद के आया करे। तू कहण ला रही थी, वा कैंची सी, वा कित मिले है, वा भी ले आवांगे। वा कैंची ले आऊंगी मैं तो आज। और के? मन्ने सूट ना दिवाइए, तू वा कैंची दिवाइए, मैं रूखां ने सुधारूंगी। ले, चल। सूट भी चाहिए और कैंची भी ल्या देंगे। बुआ चाय ले। चल आ जा तो माँ, मैं के नाटू सूं। देख ले, दोनों सासू बहू के घुट घुट के बतलाण लाग रही है। मेरे गैल तो इसी दुश्मनी बरत रही है, जाण तो मैं तो इसकी सौकण लागू हूँ। और झूठे मन तै भी ना पूछी, अक चल तन्ने भी किमे लेके आणा है। अरे चल, रुपया की मैं ले आंदी अपणिया के, हैं? एक बार नू तो पूछ लेंदी, अक चल बेबे, तन्ने भी सूट साट ल्याणे हैं, कोई सामान लेके आणा है। मैं के इनके सर पर बैठ के जाऊं थी, मैं भी तो अपने पैरां चाल के जाऊं थी। असल में तो बात या है ना, एक ए बेटा है इसका बस लाडला, अर एक वा रिंटी है बस, उसने सर पर बैठाई रखा है 24 घंटे। म्हारा चाहे हम मरां चाहे जीवां, कोई मतलब कोन्या इसने। पर या के जाणी, अगर दोनों सासू बहू चली जाए तो घर का काम कर लेगी। कितनी भली मैं भी तो कोन्या, एक भी काम ना करूं, आराम तै सोऊंगी ठाट तै अपने ओढ़ के कंबल, इसी तिसी करवा के कर लेंगे दोनों। और गोलगप्पे भी बढ़िया थे, है ना? और के, माँ न्यू कह थक गई, इब चाय पी लिए, सारी थकान मिट जाएगी तेरी। और के? बेबे, कर लिया सारा काम? हाँ, कर लिया, थमने तो करना ना पड़ा ही। सारा कर लिया, बस झाड़ू झाड़ू रह गया, अभी मैं काढ दूँ। काढ दे, जब इब गेर क्यों दी, लागी तो रही है, काढ दे। फिर मशीन थोड़ी ना हूँ माँ, अब 24 घंटा लागी रहूंगी। क्यों, के हो गया? एक बात बता, झूठे मन तै तो मन्ने टोक लेंदी, दोनों जणी पुंजड़ ना ठा के भाज गई, मैं के बहू ना थी इस घर में? टोकणा के लाग रहा है, तू ले ले, या तो अपने घर तै ले रही थी पैसे, ये तू देवा आड़े तै अपने घर क्या ना। रहण दे, इतनी भली कोना तू। अच्छा। जितनी सफाई देण लाग रही ना, अपने जेब तै रुपये फूकण लाग रही, नाम इसका लेण लाग रही है। मैं क्यों? तू इसके दो दिवा के लाई, तू मेरा एक ही दिवा ल्यांदी। ए बेबे, छो में क्यों आ रही है? सूट तेरे भी ल्याए हाँ। क्यों और क्या ताई? क्यों माँ, बेबे भी पहर लेगी एक आधा। शान कोना चाहिए, मेरे तो बतेरे। ए, मेरी बात सुन, ना शान चाहिए ना, अगले के खसम ने दिए थे, तेरा दे दे ना खसम, उदन तो ले चालिए। वो तो इन तक कहना रसोई का सामान कोनी आंदा, वो शॉपिंग करण ना खसम ने रुपये दे दिए, कितने ले आया खसम है? कितने दिन हो गए इसने लत्ते लाए? 24 घंटा खट्टां तोड़े जा रहा है। तू रोज सन सन के पैरा, तन्ने तो कोई के मना करता। कमाऊं सूं। हाँ, फिर मैं भी कमाऊं, मेरा लोग भी कमावा है। जब फिर लिया ना फिर, मारे चलो क्यों हम दोनों जणी। ए माँ। हम किस जना, हाँ, बोलण तो तू लागी है पहले। बेबे, हैं? माँ तो पहले ही थक रही है, घर ने बड़े कोन जाए, पहले कलेश कर दिया। फिर तू, क्योंकि यो सारा टेंडर तेरे तो ठहरा है। तू के करण ने ले रखी? झंडे बांध दी है। नहीं, तेरा मोर बनावांगे। तू कितना के करण ने ले रही है? एक के बहू है बस, 24 घंटा चाहे या तेरा काम करो चाहे ना करो। भलाई तो इसे नै मिलणी है, बडली कै तो गोली मारो। हाँ, तो तू ले ले भलाई, तेरी जुबान में तो रस कोन्या है। भलाई तो तन्नै भतेरी दे दूं, भलाई आले काम तो करे, लिच्चड़। फिर तन्नै मानी कदे बहू, मानी है के? माँ, चुप हो जा ना। 24 घंटा छोटला के गुणगान गाए जा, तू कदे बडला के भी गा ले। ना तो बडला गैल तो कोना ल्या रही, यो भी जाम राख्या है। फालतू ना बोले, कड़ै उल्टी सुल्टी बोले है, एक कम पसार दूंगी, सै किसकी बिगाड़ी ओड़ गेतली। आज पाछे ना बोल पड़ी है आगे तेरे पाछे तै। समझ गई? मैं तो दोनों जाम रखे हैं और बड़े पेट आए थे, जामे जब। वो तो तेरा न्यारा आ गया। बस तो फिर तू फालतू किस तरह बोले है? लठ मार दूंगी ना, एक कम पसर जाएगी। माँ। समझ गई? तमीज तै बात करे कर, मेरे तै बात करे तो ना बोले ना करे। मन्नै तेरी बोली में मूत जितना स्वाद कोनी आता। हाँ, तू तो चाहवे नू है कि या मर जा, क्योंकि एक नै तो तम खा गए, इब या दूसरी और मर जा, फिर या है लाड लडाण ना बस। तेरी माथे में फूट रही थी, पहले कोन दिखा था? जब आगी तू पूछड़ा ठाकै ना, हाय मेरा ब्याह, हाय मेरा ब्याह, और ले जाए तन्नै तो, हैं? और मेरे छोरे का और आ जाए, के जब परल हो रही थी, जब तन्ना आगी कूदती। एक तो ना लिमिट में बोल। आंगली ना दिखावे। झूठ ना, मन्नै थारे तै कोई मतलब कोना। आंगली ना दिखावे, गुद्दी में ला दूंगी सांगली। गले ना लगावे, समझ गई? जेल के हवा खुआ दूंगी। और वा पहलड़ी थी जो तेरी सुणा करती, मैं कोना सुणूं। दबार में कोना, रहण दे बस तू। ये झूठे दिन से भली कोना तू। इसके के टट्टे रोला है? जितनी का ना ऊपर, जितनी नीचे। फालतू ना बोले इस गेल्या, समझ गई? मन्नै कोई मेरे तै बात कर लिया कर तू। ठीक है। तेरी गेल्या मैं तकलीफ। छोटी सोच, छोटे आदमी। ए माँ, मेरा हाथ लगाण की जरूरत ना है। नहीं तो माँ का नहीं, माँ का दर्जा भी खो देगी। कदे तन्नै माँ के दर्जे दे दिए, हैं? कदे एक चाह का कप ना प्यावे तू, और बोली ताने तू इतने मारे। तू सह की देता है? चाह के कप पीण के काम करे है तू? उरे ना। हैं? हाँ, गोड्यां बिठा ले, लाड लड़ा ले। ले। लाडकी को बहुत शॉपिंग करा ले आई। ले, भीतर चल। ए माँ। चाह बना ले। और ही माँ, जा, तेरी भी सुणूंगी। लिमिट में रहा कर। आंगली पहली तो नीचे। काट, काट दूंगी, समझ गई? हाथ ना लगाओ माँ, हाँ। और जब मेरा हाथ उठ गया ना, तो नू देख ले। के कर देगी? वो देख लिए, क्या कर दूंगी मैं। इसे बसाण वाली होती ना, उसका बसाया हुआ है। पूछड़ा ठाकै ना भाजै। उन बातां छोड़ दे। तेरा बेटा कती झोली पसारी खड़ा था, हाँ। मरण ना हो रहा था, जब आई थी, मर्दा बेटा बचाया मन्नै। अरे, तू ले जा ना, मेरे बेटे ने ले जा, हाँ, ले जाऊंगी, ले जाऊंगी। तू तो मुंह चावा ना, ना रोवे, आधा हकदार हूँ, आधा हक लूंगी। यो छोरे का मड़ा हवा है ना, तेरे बरगी कुत्ती ना मैं गाल में गेर के काटूं। समझ गई? घर बसा दिया होगा थारा। हाँ, यो माड़े बेटे के कारण ना बोल रही। कर दिया, के था तेरा नंगड़े? हाँ, ओहो। तेरे घर आ, तेरी बाण के सै, तेरी माँ रांड के सै। ए बेशरम ऊतिया, कुत्ती, गंदी किते की। बोलणा है ना आंता इसने, बेसुरी रांड। ठीक इत कर्मा में धरी थी मारे। बेसा। नो नहीं इसने, आके मैं के बोलूं और के ना बोलती। अरे के हो गयो भागवान? के हो था? घर ने सिर पर ठा राखे सै। अच्छा, तू घर में ना बड़या करे, बार बार रहा करे। मन्ने उड़े परला चौक ताई बोल दी सुना से। बोलांगे। कि मैं आराम तै बोल ले। इसे के रुपये ना ले रखे। या इस दत्ता सिंह ने डांट ले ना या क्यूकर काबू में ना आ रही। अरे भागवान, कि मैं आराम तै बोल लिया करे। नु कहा करना बालक आ भी जा, जाम भी जा। मैं के उल्टी बोली हूँ? अगली छाती फूकेगी तो जवाब तो देने पड़ेंगे। तू न्यू बता, इसने बोलण का सूर कोन्या है? उसते तो उम्र में बड्डी होंगी, के मतलब लागती होंगी उसकी। माँ तो या कदे समझे कोन्या, कम तै कम आ रही कह कहीं बोल ले। भागवान, उस दिन मैं कहूँ थो ने, ना ले आओ ब्याह की, तू राजी क्या ना मानू था। चलो ब्याह ले आई तो दम राख ले, बस जान दे घर छोरा का, मुश्किल तो बस्या से। यो के मैं बसना बसाना है के? इसने तू बसना कह है, हैं? इसने शर्म आंती ना, बड्डे छोटे किया करती ना। अरे, वो तो म्हारे हाड गोडे चाला हैं, हम किमे करवा ना सकते कोई से पे भी। जब म्हारे टूट गए काल ने, तो या लोग सेवा कर देगी? कद्दे भी ना। वा तो दिखे से कोनी करे भागवान सेवा, फिर भी चुप भली से। नू कहा करे महल में भाठो मारे, छिड़कम छिड़का हो। दे भाई, अपने पर तो है ना, आख्या देखी माखी को खाई जाना। ठीक है, आपां तो दे गदा मूसली करांगे। जब म्हारी गेला प्यार तै बोलेगी तो कती जान काढ़ के दे दूंगी, और जब यानी एक्टिंग दे कराई ना तो मैं इसकी के मैं लागू हूँ, मैं इसने जीण कोन दूं। बोलण की टाल कर दे तू, नीची खींच ले माड़ी सी। अच्छा। तू जाबर की, मैं बराबर की, दोनों थोक बराबर। बात बता मने। तेरे माँ की, तेरे बाबू की मन्ने सेवा कोन्या करी? करी थी भागवान ने। तेरी बाण के आए का आदर कोन्या करया? खूब करे थो, नाटक कौन सा तो। हैं? फिर उसने तो बताओ भी ये बात, जिसने कदे किमे कर ना रख्या और ईब उल्टी बोलती हो। मैं कदे कदे उनके स्यामी कोनी होई। और या दत्ता सिंगी, या पल्ला बगाड़ना हो रही है। इसके माँ बाप ऐसा संस्कार दे रखा है इसने। माँ बाप के भराएगी जब या। हाँ। एक तो ये की बाण, सारे दिन फोन चल रहा है। है बेबे न्यू, है बेबे न्यू, ठीक से बेबे, तू कहोगी न्यू होगा। है वो बाण बेरा तक के तो इसने बतावां से, के इसने पढ़ावां से, वो जाणै, ये जाणै। वही भरी राखी। ठीक है, या तो घाट बोल्या करै, न्यू ना तै आवाज आया करै, न्यू तो ना बेरा पड़ता ना, वो कौन के सैं रांड। मरियो उनके आगले पाछले छोरे, भाई रोइयां के। अच्छी है कार तो क्या ना घर में खुसड़ो बाजार। सुथरी शिक्षा दी यार तो। लिया है सूट? सूट तो लिया है, पर गलती ये कर दी बाजार में जाके तो। क्या तो गलती क्या कर दी? घर नै बड़े कोनी, जै पहले वा बेबे कलेश करण लागी, बोली, "थम तो इसे सो, उसे सो, मन्नै के मैं समझते कोनी, मैं चली जाती तो के घट जाता थारा?" फिर के बात होगी बड्डी हवा? तो या तो किमे बात ना होई, फिर आराम तै बूझ ले बेबे, मेरी खातर भी सूट ल्याई सै, अर हम तो ल्याए भी सां। पर वा तो उल्टा ही बोलण लाग गी, माँ के स्यामी होगी, माँ तो 70 सुणा दी। न्यू भी ना सोचै अक सासू लागै है, बड्डी है, कोई पड़ोसी सुणेगा तो के कहवैगा? किमे बात कोनी, तू ना कहा कर किमे होती, अपना तो फिर भी बड्डी है। मन्नै किमे ना कही, मैं तो कहूँ थी बेबे तेरी खातर भी सूट ल्याई सूं मैं, तू पसंद कर लिए, जोन सा तेरा पसंद हो वो रख लिए तो। सारे दिखाई दे रही, जोन सा तेरा पसंद हो वो रख ले ले। हाँ, मेरा हाथ बगा के मारया, न्यू बोली, मैं मांगे तुंगे ना पहरा करूँ, मेरा ब्योंत होगा ना, मैं अपना आप ले आऊंगी। मेरा तो न्यू समझ में ना आ रही, कलेश क्यों करया करै? न्यारी रोटी पूण लाग रही, न्यारे लत्ते कपड़े धोवां सां, अपना अपना काम बांट राख्या है। मैं मेरा कर ल्यूँ हूँ, वा खुद का कर ले है, फिर कलेश का के रोला रह गया? हो जा करे का दिमाग है। दिमाग। उसका किसा ए दिमाग है, तेरा किसा ए दिमाग है, माँ का किसा ए दिमाग है। फिर वा बहू है इस घर की, हैं? उसका दिमाग इसा हो गया ना, तो काम चालै कोन्या। उसका दिमाग और ढाल का है, अपना तू नीची खेंच ज्या करे, अर थारा किमे कोन जावे। इसमें म्हारे दोनों भाइयां का मन पाट जेगा। अर इब लगे पड़ोस में भी कोन बेरा, जमा रल के रहवां हां। ये तो मन्नै भी बेरा है। अर ऊं भी, हम तो अपनी मर्जी तै न्यारे भी ना होए। उसने कही थी जद न्यारे भांडे टेक लिए। इब न्यू बताओ, जो मानण की बात होगी, वा तो मानी जाएगी, सारी तो उसकी ना मानी जा। काल नै वा तो न्यू भी कह देगी, "घर तै लिकड़ जाओ," फिर सारे लिकड़ जावांगे। ठीक सै, ये पुराणे गीत ना गाया करो, ये ढूंढ ना बसा ल्यो। अर सुण, वा बोली जाओ 100 बर, तन्नै माँ के स्यामी नी बोलणा है। तो मैं के कदे बोलूं हूँ माँ के स्यामी? कदे शिकायत करी हो तो बता द्यो। तो फिर मैं न्यू कोन कहंदा बोल है, मैं न्यू बोलणा कोनी तन्नै। हाँ, तो जणो तो मैं तो पागलखाना तै आ रही सूं, मेरे तै तो समझाणा पड़ेगा। उसने समझाओ कोई, उसके समझ में ना आ रही, बेरा ना के आ रहा उसके पां के तले। पानी चक्की में कोनी आ रहा उसके, वा चाहवै चौधर अर नाश करणा चाहवै इस घर का, वो होण कोन द्यां आपां। वा तो न्यू चाहवै है अक माँ बाबू की सेवा ना करां, खुद नै तो करणी कोनी अर आपां भी नी करां। तो इतनी बावली ना सूं मैं, नाज खाऊं, इतनी तो अक्कल मेरे में भी सै। करे जाएगी वा अपने मन की, मन्ने के लेणा सै, आगे तो बोलण की टाल कर दूंगी। ठीक सै भी तो देख ली, सूट साटां नै सीम लिए। कित जाओ हो इबे? मैं तो बाहर जाके आऊं एक बार। मखा ले तू भी कदे उसने समझाण जाता हो। हाँ, उरे फोन चलाई जाइए बैठे बैठा, और तो किमे काम धंधा सै कोना। के बात होगी? ये बता, तन्ने बेरा ए कोनी के बात होगी? मन्ने तो को बेरा ना। हाँ, क्यां ना बेरा रही, तेरी कदर तो कोना। बेरा तो जब लागे ना, जब तेरी इस घर में बूझ होगा कोई, क्योंकि इस घर में तो एक की बूझ है, जो लाडला बेटा सै बस। इसा कुछ ना है, यो मन का बहम है तेरा। मेरा मन का बहम कोना, यो तेरा मन का बहम है, अर यो तावला ही लिकड़ जाएगा। तो इब किमे होया भी होगा घर में। छोटली बन्नो नै सूट दिवा के ल्याई है माँ पिलसण में तै, अर मेरे आगे न्यू कहवै, खुद घर तै लेके आई है, के ल्यावै है नंगड़ घरां की, ल्यावै किमे? आज ताई तो ना दिखे कदे सूट ल्यांदी, आज ए बहुत सूट ल्याई है। हाँ, फिर ल्याई तो के हो गया, छोटी है तेरे तै। फिर छोटी है, सर पे बिठा लूं, छोटी है तो? छोटे आले काम कर रही है या, करे है कोई इज्जत? कदे आके आराम तै बोले है? अरे फिर तू खुद लिया। खुद लिया, मैं तो ल्याऊं ही हूँ, मैं के इनकी भूखी हूँ? अरे भूखी हूँ तो ये मन्ने दे भी कोना। तू कित पंग्या में फंस गई, कित सूटां के चक्कर में लड़ाई तू ही लेके आया मन्ने आड़ै, अच्छे भले आराम तै रहवां थे। इस रोला मन्ने तू ही लेके आया, मैं तो आणा भी ना चाहूँ थी, इनकी शकल देख के राजी कोना मैं तो। अरे मन्ने के न्यू बेरा थारे सींग फंसेंगे, मैं तो सोचूं था अच्छा ठीक सै, तो सारे काम अपने बढ़िया हो गए, ये स्वामणी लगा देंगे, और रही के नाम बुआ और ब्याह शादी में तो बुलाई ना ही थी। हाँ, सारियां ने बुलाओगा, बेरा हमने सारी भूखी हैं, और लेण की भूखी आवां वे, क्योंकि थारी छोरियां ने चाहिए है बस सूट, रुपया। अरे रुक जा। और चीज कोन चाहिए थारियां ने, एक तेरी भाण ने चाहिए, तीसरे दिन बैग भर के ले जा बस। के दे दिया तन्ने? के दे दिया? क्यों? एक तो ना इस घर तै ही तो जांदा होगा सब किमे। या भी मेरी कमाई द्यूं मैं थारे तै, ज्यां ती देवो हो। तो मन्ने के दे दिया भाण तै? छोटला का, अजय पड़वा के दे सारे सूट। तेरा कदे नाम होवे है? तो मन्ने के करना नाम करवा के? करवा के। अच्छी बात करे है। क्यों? अरे भाण है, वार त्योहार ना आया करे। गुणगान तो उसे के गावै है, अक मेरा तो भाई अजय है, वो ए करे सब किमे, जिसमें करे तू भी है, तेरा कदे नाम आवे उसके मुंह पे? आज तक कही है के, अक मेरा भाई बडला भी है? तो कोई ना, अजय फिर छोटा है, और कह दी तो के हो गया? म्हारा दोनों का लाडला है वो। कौन? छोटला यो अजय। तेरा ही लाडला है, तू तो लाडला कोनी ना उनका। मेरी छोड़। मेरी छोड़। हाँ, 24 घंटे ने पन्नी ना रहा कर। मैं रल मिल के चाल लिया कर परिवार में। मिल के जिस गैल चाल लिया कर जो चलण लायक हो। इनके धोरै बैठ जा तो 2 मिनट में वा टिकली ना। तो आपके गुणगान गाए जागी, आपकी छोरी के गुणगान गाए जागी, आपकी सासुआं के, आपकी नणदां के, आपके घरआळां के। बस तो अगली करे है। दुनिया करे है। ठीक है, छोरी भी करे है। अगली खड़ी पावै टाइम पे। करती, मेरी माँ कोना करती, सब करे हैं। आपां तो 1.5 साल उड़ै रहे हाँ, आपां नै गेल्यां तो कुछ ना बूझी, मरे हैं, जीवे हैं, के इन्ने ने करया है। रपिये तू ना भेज्या करता, कित गई तेरी कमाई? न्यू बता दे नै तू, कदे हिसाब दे के, हिसाब दे ना। मेरी कमाई तो कोई आधा कर्जा तन्नै उतरवाया, तेरा नाम कोनी होण दिया। मेरी कमाई तो होवे कोनी। माँ और न्यू कह दे, तू इस तै खुआ दी सारी कमाई और तू इनका नाम ले दे है। मेरे न्यू समझ ना, मेरी कमाई गई। माँ की गोज ना भरी ना तन्नै, तन्नै अपनी भाण की गोज ना भरी, अपणा भाई का कर्जा ना उतरवाया। ज्यातै खमा तन्नै, और कितना ही कर लिया, कदे नाम भी ना होण दे। तो मेरे धोरै तो किमे था कोनी। जो होंदा तो मैं तो क्या भाई के भी उतरवा देंदा रे। छोड़्या ए कोनी तेरे धोरै, सबकी मूंज लिया। चल ठीक सै। अर एक दिन तेरै लात ए लागणी है, बता दी है, या बात याद राखिए तू। किमे लात ना लागे, तेरे फितूर बढ़ रहा है, न्यू ना बेरा किसने बाड़ राख्या है? किसे ने कोनी बाड़ राख्या, मन्नै बेरा थारे घरक्यां के किसे नीच है ये। तेरे माँ बाबू का भी बेरा है, तेरी भाण का भी बेरा है, क्योंकि तेरी भाण तो न्यू ही चाहवै है के उजड़ जा इसका, कदे चाही ही कोनी वा, अर तेरे भाई का भी बस जा। तो इब के करूं, न्यू बता दे। करूं के, अपणा हक बंटवा ले, और जो प्लाट है ना, वो प्लाट ले ले, उड़ै एक दुकान काढ देंगे और किराए पर चढ़ा देंगे बस। तो के लेणा, के तो प्लाट बाट्टा होगा, के घर बाट्टा होगा? आओगा क्यों ना? तो के चाहो तुम? वो बाहर आला घर, वो कौन सा लेगा? न्यू बता दे ना, मन्नै सारी बातां का बेरा है, चरावै मत ना मन्नै। इसका मतलब तू न्यू देखै के इसनै किमे ना बेरा, कित कौन सी चीज है, कित थारे प्लाट है, कित की है, मन्नै सारा बेरा है। मन्नै तो एक बात का ना बेरा, तन्नै पढ़ा कौन गया? तेरे दिमाग में कौन फितूर बाड़ गया? कौन? मौसी नै मेरे तै सारी बात बता राखी है। वो प्लाट भी थमनै क्यों बेचा था? अजय तै रुपये दिए थे जब बेचा था। अरे कित के अजय तै रुपये दिए थे? दिखा, वो प्लाट बेच देंगे के? फुट्टी कौड़ी कोनी मिलै तन्नै। अरे न्यू कह दे ना, मन्नै इतने रुपये चाहिए, घसट दे काढ के ल्या दे बाबू, ब्याज नै ठा के भी ल्या के दे दे है, क्योंकि वो तो उसका बेटा है ना, तू थोड़ी ना है। तेरी इतनी बात दिमाग में कित तै बैठेगी? मेरै सारी बातां हैं, सारी बात है, आज सारियां की बदल लूंगी चुन चुन के, बात याद रख लियो। या मौसी भी ना, ये चूल्हा में देणी है, इसनै भी ना दम हंसते खेलते दोनों भाई ठीक ना लागते। घर पड़वाऊ है या, इब काल आण दे इसनै, मैं बनाऊंगा इसनै मौसी। भाई, जितना ही फोन में ध्यान दे है ना, उतना अपनी लुगाई पे भी दे ले। क्या हो गया माँ? के हो गया? होया के कोन्या भाई? हैं? वा बासा पाणी प्या री, के बात? किमे लेके खा रहे हो का? पैसा आली है तो अपणे घर में है, म्हारे ऊपर कोई दोष कोनी। हमने तो सारी जिंदगी कमाया है और खाया है। तो माँ किमे बोल गी, थाम नीची खींच लियो। अरे बेटा, कितनी क? मेरी सुणो रे ने, तेरे बाप की गाम में इज्जत सै, अर या बहू इज्जत रहण कोन दे भाई। इन्नै न्यू भी ना बेरा, मैं के बोलूं हूँ, के ना बोलती, हैं? दोनों भाइयां के पाछै लाग रही या, तन्नै के बेरा कोन्या, मैं देखती कोन्या, अक तेरी जान नै के साके राखै है। मैं तो जाण के ना बोलती थारे ताणी बीरां के बीच में, ना तो इसकी जुबान लिकड़ जाओ के। अरे के करूं? घर में कलह अच्छी कोनी हो, 24 घंटा ही बहन के उजाड़ हो जाओ। तो बाबू, मैं के कलह करके राजी सूं? बेटा ना राजी ना, तो मेरी बात सुण ध्यान तै। तम क्यां तै बैठाए हो भाई, अपणी बन्नो नै लेकर ना, अर चाहे कित्ते रह ले। क्यों? थारा एक पांत खोसड़ा तो आड़ै रह है, अर एक उड़ै रह है। एक जगह रह के बेटा अर कमा के खा ल्यो, हमनै भी शांति हो के म्हारे बालक कमा के खावैं हैं। म्हारी सुहाणा ना हक मां, हम चले जावांगे। चल, यो तो कर, यो तो दिखै बेटा। अरे, जाण नै तैयार हो जाओ, उनको सुथरी ढाळ कमाई नै खा ल्यो। ना, ना, यो तो पड़ी दिखै है, यो तो तन्नै कहण की जरूरत कोनी है। वो कह्या करै ना, जिसनै खड़्या ना दिखै, उन्नै पड़्या के दिखैगा? सही कह। तो वो हाल हो रहा है। देख, इस घर में राणी कहणा चाहिए मन्नै। भाई, तेरी बहू का ब्योंत सै, तेरा ब्योंत सै, अपणा न्यारा बणा ल्यो, जड़ै नहीं रहणा तो तमनै, मेरा उसमें भी सीळक सै। चल रै, मेरे बेटे बहू बेटे हैं, न्यारे रहवैं हैं, जिब भी सैं तो मेरे, मेरा सबर है इस बात का। ठीक सै तो माँ, बाट दिन करो म्हारे दोनों का, और मैं तो अपणा बणा ल्यूंगा मकान। बणा लिए भाई, घर में तो घर ले ले और प्लाट में तो प्लाट ले ले। क्यों ले ले घर में तो? ओ पड़्या प्लाट सै भाई, म्हारा तो जुगाड़ सै कोन्या और बनाण का, ना ही छोरे का सै। क्यों माँ? ठीक है। पड़ा प्लाट क्यों? यो घर है। एक बात बताऊं थमनै? इस घर में बेबे क्यों ना बोलूं? तू तो कदे बोल्या कोनी। जब भी तू आड़ै है, जब बोल जा ना, तो आड़ै बैठा कोनी पांदा। जब बोल जा तो चांद पै जा ले। हमने रोला कोनी करणा, उरै रहणा है तो उरै रह जे, मैं बिक जूंगा, प्लाट दे दो चाहे मन्नै, चाहे मन्नै झोपड़ी घाल के रहणा पड़ो। तू क्यों जाओगा? आधे घर है, ले ले तू, आधा हम ले लेंगे। और वाए बात बाबू दे बंटवारा कर दे, हमारा न्यारा घर बणा लेंगे बस। हाँ, फिर बणा ले बेबे, तू तो पीसे आली है। डट जा भागवान। भाई, न्यू सै। मैं के उल्टी बोली हूँ? घर में तो बणाण की हूँ, थारा ए तो ढिंढोरा है, तो गाम में फलाणे के छोरे नै रुपये लगा के नै घर बणा लिया, क्योंकि थारे तो बस की थी कोन्या, कदे ताईं छोरे ना चेपे, ये कहना बुढ़ापे का टेम तो चेप दिए तो चेप दिए। चलो भाई, ना मार दो, थो उसो हमारो कर दियो भाई। अर बेटा न्यू करो, ढूंढ मत, आधो ढूंढ ले ल्यो, अर थारा प्लाट आधा आधो कर ल्यो, बणा लियो कोठी। हम काल छज्जा लगा देंगे अपना। बेबे, तू पैसा आली। तब तक क्यों ना खाऊं? जब करणा हाथ कर कुर के एक और ना करो, रोज की रोज लड़ाई। ए, मेरी बात सुण बेबे, लड़ा मन्या, यो लड़ाई का काला मुंह हो है, हमने भी शर्म आवे है। क्यों ऊंचा बोले मना तो भाई, मेरे पै फिर डट्या कोना जांता, तन्नै बेरा है, मेरा बीपी हाई हुआ पाछै मन्नै न्यू नी बेरा पड़ता, मेरे मुंह में तै के लिकड़ै है, के ना लिकड़ती। भाई देख, इस घर में तो देख, चाहे ऐ कर ल्यो, चाहे पै कर ल्यो, इस घर में साझा पार पड़ै कोन्या। रही बात तमने न्यारा होण की अर बेबे न्यारा प्लाट की, बेशक बणा ले, तेरा ब्योंत सै, तू बड्डे ठाडे घर की है, हम तो तन्नै नाटते भी कोन्या। वो प्लाट पड़्या, उसमें आधा बणा ले, आधा प्लाट छोड़ दिए, आधे में इसका जी करेगा, इधर रुपया होगा तो बेबे बणा लेगा, ला लेगा, हैं? अर बेबे ना होगा तो बेबे देखी जाएगी, अपणा आड़ै पड़्या है इसे। तो कोई ठीक है। बात कोनी, इस बात तै मन्नै कोई मतलब कोना। यो बंटवारा कर दियो, जो घर में सामान है उसका बंटवारा कर दियो, बात खत्म। सामान के बेबे तू ल्या रही है? ल्या ना रही तो मेरा ही तो आदमी का है सामान। तेरे आदमी का किस तरियां बाण? तो ब्याह यार, तो इसका हक है, तो सारी चीजां में हक मेरा। मेरी बात सुण, हक वक नै तो छोड़ दे, ठीक सै? इन हकां में किमे ना धरया, अपणा ढूंढ बणा ले अर अपणा सामान ले ले। यो ही छोरे का है। कौन से छोरे का है? इसका है, छोटे का। अच्छा। यो तो न्यू ना कहा, यो अब आधा बंटवा ले, यो तो यो बडला तार देगा। के तार देगा? सारी उम्र इसने तो कमाया है। नहीं, फिर बड्डे का नहीं करया, बोलता क्यों ना रहा? तेरा के ना करया भाई हमने? हाँ भाई करण। नहीं, तू एक बार लाग रही है। क्यों लोग हंसाई करो सो? लोग हंसाई बाबू, मैं करूँ। नहीं। ये बताऊं भाई। हिसाब की बात कर दी, जब तो सारा घर के अंदर डाटा लग गया। ए, तू सुण ते ले किसे की, तेरी जुबान नै लेके बैठेगी तन्नै, ठीक है? जै या जुबान काबू की हो ना, तो लुगाई न्यू नी बेरा घर नै स्वर्ग बणा दिया करे, पर तेरे पाड़ते वाड़िया का घर बणा रख्या तन्नै। इब तो नरक बणा रखे घर में। नरक। नरक के नरक बन गया बापू? के बात और के सर है और के कसर रह रही है? सारी बात। बेटा, जितना है इसकी बात, इसने किमे कोनी करणा, इसने धक्के खाणे हैं। देख, इसा तो डीएसपी तू भी कोन लाग रहा, ठीक सै? मन्नै जितना इसका करया है ना, इतना तेरा करया है। हाँ ना माँ, या बात कति गलत बोलण लाग रही। तू इसका करया है ना, उतना इसका कोनी करया है। तेरा पैदा हो रहा है के यो? कौन सा पैदा ना हो रहा, ब्याही आ रही हूँ इसका मैं। कद आई है तू ब्याही? इब आई होगी। सारी बातां का बेरा है। तन्नै बातां का बेरा ना, तन्नै बातां का बेरा ना, तन्नै न्यू तो ना बेरा। काट दिया बस छोटा सा। कहता क्यों ना भाई, मेरी माँ ने के कसर छोड़ दी? अरे मेरे खातर तो दोनों एक से हो, कदे न्यू सोच रहा हो, इतनी बहू के कारण ताले लागण लाग रहे हैं, इसकी जुबान के कारण। किमे ताले ना लागते माँ, मेरे के हमेशा दोगला व्यवहार होया। अरे ठीक सै भागवान, न्यू कह रहे तो किसने लखाई, किसने मेरे दुख बांटे? अरे डट जा भाई। अरे चुप गुंडा है यो, क्योंकि बेरा इसने माँ बाबू बैठे हैं तेरी मेर लेण नै, अर इसकी मेर लेण कोई सै कोना। ठीक सै भाई। अगले का ना तो खुद बोलता, ना अगले की। बेरा कोन के सारी बातां का, 7 लाख रुपए। अरे बेरो सब नै सै। पड़ा है। इसने कोन बेरा इन बातां का? इब ये ना बोलण दे, इब ये ना बोलण। तू जाबर की, मैं बाबर की, दोनों थोक बराबर की। हाँ। बोलण कोन दी। ये ना बोलण दे, तू चाहे कितनी सफाई दे ले, तेरी कौन सा जा है बात। ना ये समझणा चाहते और ना ये समझाणा चाहते। इसने तो कोन बेरा, इसने तो बेरा सारी बात। यो ना बोल भाई, यो दाब दिया तन्नै। यो भाई, फालतू बोलण लाग रहा है। मेरी बात तो सुण, जो रांड की दाब मानण लाग जाया करे ना, वो छोरा कित्ते का ना रहा करे। बस सीधी बात है। बापू भी मानना हाथ की दाब। मेरी तो कदे, रांड का ही गुलाम है। हमने तो कदे ये ऐतबाजी तेरे आली करी ए कोन्या। हम तो जिस तरियां राखे ना घर क्यां नै, न्यू रह लिए। माँ, तन्नै लड़न की जरूरत है कोनी, जुणसा जुकर करे ना। ठीक सै भागवान, आज दो पीसा धोरै हो गया, धरती पृथ्वी छाया सै। भाई लिकड़ो, अपणा बणा ल्यो, न्यारा बणा ल्यो। किमे कर ल्यो भाई। बता दियो, कौन सा हिस्सा परला लेणा है, यो लेणा है, फिर हम छज्जा लगा लेंगे उस प्लाट में, तो बता दियो वो प्लाट कौन सा, कितना लेणा हमने। छांट के ले लो थारा जी। बता द्यां भाई, तमनै अच्छो लागै वो ले लिए, न्याऊ लागै वो इस खातर छोड़। अरे कई तू देख लिए, तन्नै कदे मैं छज्जा लगाऊंगा, कदे पाछै न्यू कह, आड़ै तै न्यू करणा था, आड़ै तै न्यू करणा था। भाई, मैं किमे कर लूं, थारा जी। भाई, जिंगे छोड़ेगा ना, उंगे नै गाल छोड़नी पड़ेगी। आगे बनाओगा तो पाछे नै यो कूद के ना जावे। ठीक है, हिसाब से बनाना पड़ेगा। न्यू ना है, सारी थारी ए चालेगी। तो मिस्त्री आ जाएगा। हम इसे बाहर तो ना जा, बाहर कोनी रहते, हम देख भी जाणा। अर बहस बहस में भाई सुथरी ढाल बंटवारो कर लियो, कदे उस प्लाट को और नाश मार दियो। कर रख्या बाबू। तू किच्चा गाड़ा ही तो है। मिस्त्री नै बुला ले और गिरवा दे फीता। हाँ, गिरवा देंगे। हाँ, तो ठीक सै। गिरवा देंगे। जा भाई, भीतर जा। जै तन्नै समझावैगी, पढ़ावैगी, किमे किताब एक आधी पढ़ ले इस धोरै। या बहू इस छोरे पै लागण दे कोनी भागवान। छोरा के अपणी इसी तिसी करावै। छोरा वाए बात सै, ब्याह होया पाछै ये छोरे न्यू फंस जां बिचारे, माँ की मेर लें अक बहू की मेर लें, फंस रहा है यो। फिर यो तो दाऊ सर्रा करदा माँ, आज यो भी इस कानी हो रहा है। करै के बेटा, अपणा घर बसाणा है, ठीक है? रोटी इस धोरै खाणी है। रोटी अड़ै खाणी है बेटा, तन्नै ना बेरा। इब तेरी बहू सही है, तो न्यू ना सोचै सब यही सी हैं। पांचों आंगली हाथ में भी एक सार कोनी बेटा। चलो ठीक सै, इसका जी करेगा और रख लेगा, बस दिमाग रह लेना। ना तो इसमें इतना दिमाग होणा चाहिए भाई, तू बड्डा है अर यो तेरे तै छोटा है। इन्नै चाहिए तो खुद न्यू, अक ना माँ, पहले भाई लेगा जो सा लेगा। इसकी मांग सै। पर ये इनमें दिमाग कोनी बेटा, बिना दिमाग के घोड़े हैं ये। अरे के सौदा, आ सारा गाम सूना सूना हो रहा, कोई दिखे कोनी उरे। कोई न कोई फंसे जद बात बणे। आ तो बेरा है कोनी। उरे कीड़ियां की नाल हो रही सै। यो प्लाट का भी नाश हो लिया। किसनै फंसावां भाई? ओह, करण। अरे क्या? अरे किन्नै भाज्या भाज्या जा सै? महादेव चौटाला। अरे किन्नै दौड़ लागे सै तेरी? जा के आऊं था एक बार अड्डे कानी। उरै हो ले, कीड़ी खावैंगी। कीड़ी तो कित खावैं थी, गिरने आला है यो। तन्नै कित टाइम लाग गया हांडण नै? के बात है? कमाऊ पूत हो रे भाई, आजकल दिखदा है कोनी। भाई, नू कह रे, चाहे जवानी में कमा ल्यो अर बुढ़ापा में खा ल्यो, अर चाहे भाई बुढ़ापा में घिसड़ घिसड़ के कमाई जाओ अर लागे रहो। एक बात सै, तन्नै घर नै रहण नै कड़ै टाइम लाग्या करदी। फिर तू दूसरी बहू लिया है ना, ये तो घर नै कई दिन रहेगा। तो बावला, बहू की जगह लिया हूँ, ठीक है, काम धंधा तो कराएंगे। ना, ना, किमे कर्म अच्छा ले रहा है भाई, दो दो बहू लिया है, अर मैं टांग खींचदा न्यू हांडूं हूँ, तो एक भी कोनी मिली है। भाई। किते मेरा भी काम कढवा दे। अरे तू गाम तै बाहर लिकड़ता कोनी, तेरा घंटा लिकड़ेगा, घंटा ब्याह हुआ तेरा। के होगा रे भाई, पीसे तो मैं भी तेरे कमाऊं हूँ, कोई मेरे कानी देखदा कोनी आके। अरे एकले पीसे पीसे काम ना आया करें, कर्म भी करया करें। इसे कर्म कर, बहू मिल जा। अरे कौन सा कर्म करूं, न्यू बता दे, कौन सा देवता नै मानूं? अरे भाई मन्नै भी बता दे कोई सा तरीका जो तू करदा हो। के तरीका होता, के बात होती, कुछ ना है। अपने भाई दाऊ खा पिया कर, मौज मस्ती तै रही जा कर। अरे जे तेरी किस्मत में हो गया ना भैया, तो हो जाए तेरा। के खाया पिया करूं भाई, बहू के टेंशन में माड़ा हो रहा मैं तो। हैं? नू करे। सारा दिन ये समस्या कोनी मिटदी। एक काम कर ले, क्या 70-80 हजार का जुगाड़ कर ले, चल बिहार तै के यूपी तै दुआ ल्याऊं तन्नै। अरे भाई, वो डटण की कोनी, वो तो दो दिन डटेंगी, अर मेरा माल पाणी सै वो सारा लेके जांदी रहेंगी। अरे मेरा भाई, या ए तो बात सै, डाटणी तो अपणे हाथ में है, तेरे हाथ में डाटणी तो, तै तो डटेगी कि ना डटेगी? भाई, मेरा तो जी करता कोनी। अरे तेरे कानी उल्टी पड़ जा कहानी। नू करे, तो अपणे सांझ नै बढ़िया रोटी खा के अपणे फटकार के सोया करे। तेरा कोनी बहू डाटणी तेरा। अर बाकी तेरा भाई, भाई किमे ठाली रहे है। भाई किमे काम धंधा चाले सै कोनी। के बताऊं भाई की? ओ यार, कदे किमे कर ले, कदे किमे कर ले, एक जगह ठिकाणा उसनै रहणा नहीं। ठीक, नुए बेरण होंदा हांडेगा। मैं कै दिन उसकी सहायता करूंगा? भाई, एक बात है, सीर में सही तरह से पार पड़ रही है, पाछै के बणेगी? सीर में कित सां भाई, हम तो हो लिए न्यारे। अच्छा, ठीक है, हाँ, कासण धरे गए हमारे, मैं तो घर बनाऊंगा यार। ये मैं आड़ै रहूं, फिर रोता कराऊं, कित के करूं? भाई, न्यारे हो लिए तो फिर मुश्किल है उसकी पार पड़नी तो। पड़ेगी तो पड़ जाएगी भाई, ना और के करां। बाकी भाई, तन्नै मदद तो करनी पड़ेगी, फिर भी उसका भाई सै। अरे भाई, कितनी मदद करूं, मन्नै तो लास्ट में दिखै है, उसके बालक मन्नै ब्याहने पड़ेंगे, वो ब्याह दूंगा बस, और के करूं भाई, इन्हें तो टूक कोनी खुआ सकदा मैं। भाई, टिक के काम ना कर। लक्षण करते भाई इसे। बेरा कोनी भाई, उसनै भी तेरे गेल ले जा बाहर, किते काम लग जा। यार, सवेरे सवेरे दिमाग खराब कर दिया रामपाल तन्नै भी। ठीक सै भाई। चलो भाई। बेरा नी भाई, आजकल इसा सिस्टम हो रहा है। भाभी के तो चार फोन आ रहे सैं, के कहो है, ले बूझ ल्यूं एक बार। हेलो भाभी, राम राम। ठीक सो? हाँ, हम भी ठीक सां। और बालक बच्चे? अच्छा, अच्छा, ठीक सो भाभी, राजी रहने चाहिए। हाँ, फोन आ रहे थे, मैं बारणे जा रही थी और डांगरां कान्या, घरां ना थी, मैं कहा फोन करके बूझूं के कहो थी। बहुत बढ़िया बात है। कद? आज? न्यू क्यूकर एकदम तै प्रोग्राम बन गया फिर? अच्छा, अच्छा, ठीक सै। ना, ना, पहुंचांगे, जागरण में ना पहुंचांगे, फिर कद पहुंचांगे? अरे, किमे काम कोन्या, काम कर ले बहू, बता मेरे बेसर के पड़या है। न्यू थारा रुकण राखण का तो टेम कोन्या। हाँ, न्यू अगले दिन तो आणा ही पड़ेगा। अच्छा, डट जाएंगी 2 दिन बस। तू राजी चाहिए, तू ना रूसिए। ठीक सै भाभी, ले फिर करूँ तैयारी। और के, बोला जिसने चालणी बाट उसने किसी सुहावै खाट। अच्छा, ठीक सै भाभी, पहुंचू हूँ मैं। हाँ, देखूंगी, कोई सा छोड़ जाएगा तो बाइक पर ठीक सै, ना तो आ जाएंगी बस में। घरां कोई सा कोन्या। ठीक सै भाभी, फिर कर ल्यो तैयारी। तेरी मामी का फोन सै। के कहवै थी? न्यू कहै अक आज जागरण करवाऊं हूँ। फेर तन्ने बुलावै थी? सारी छोरी बुला राखी सै, मेरी बुआ अर अपणी छोरी अर बेबे हम बुला राखे हैं नणद। तो न्यू कहती, घणे दिन होगे, तेरा भाई बीमार होया ना, जब बोल्या था जागरण, अर आज ग्यारस है, तो श्याम बाबा का जागरण करवा रही है वा। तो माँ इब जागी तू खड़े पां, पहले फोन नहीं कर सके थे वे? ए प्रोग्राम में चाणचक देसी ना बण्या सै। अर फेर कुण सा उनने बड्डा प्रोग्राम करवाणा है, वो लुगाइयां आला कीर्तन है। ले ठीक सै, जा आ। और इस बहाने तो जा आऊंगी बेटी, ऊं कित लिकड़या जा है। Our new कहूं थी अक दो तो पैंट बुशर्ट घाल दिए बैग में। ठीक। न्यू खाली क्यों जाऊं किसे के, किमे फल फ्रूट ले जाएंगी। अर दो सूट मेरे घाल दिए, न्यू कहै अक अगले दिन सारी हाण निमटा कर 2 दिन डटणा है, तो लागी लुगी डट आऊंगी, आ जाएंगी 2-4 दिन में। ठीक सै माँ, काम तो मैं संभाल लूंगी घर का, फिर तम जा आओ तो लत्ते घाल दूं बैग में? बैग में लत्ते घाल दे, दो पैंट बुशर्ट घाल दे, इतने मैं धो ल्यूं हाथ मुंह, हैं? ठीक सै। और के, जाणा ही जाणा। और कई दिन होगे, कठे ही रहां 2-4 दिन। अड़े लगा दे साइड में, थोड़ी आगे कर ले। अड़े कर ले साइड पर। थोड़ी आगे नै खड़ी कर देंदे। ठीक है, चालणा तो सही अपन ने। चालणा तो सही, अड़े करणा भी के है, क्योंकि एक बात बता दूं, इनने तो न्यूए रहणा की सड़क है, ठीक है, इनने किमे कोनी करणा, कदे कोनी उभरणा, छोटी सोच है, ठीक है, इनने आड़े जिंदगी काटणी है बस, ठीक है, कोई फायदा कोनी इनका गैल बहसबाजी करने का। अपन अपणा देखणा है, दूसरा का ना देखणा। हमने क्या लेणा है, तू देखणा हमने, जब ये ना देखते, बस फिर। ऊपर का दिखावा करे हैं ये। अरे, उड़े अपणा बढ़िया है, अपणा फ्लैट सै उड़े, वो ठीक सै। अर आड़े है ना अपणा ने, इसने बढ़िया बणा दिया। न्यू है, रात बिरात आवां अपणा में, बस। हैं, सो सामान धरया वार तो आ रहा आधी रात ने चाय पाणी बणा के पी ले, नींद के मोहताज बणे रहवां। सुन, एक चीज और बताऊं मैं तेरे ते। हाँ। माँ बाप ना अपणा कानी करांगे। अपणा कानी हो जाएंगे, लागे है। हो जाएंगे, सुन। कहना छोटला में है। अरे भागवान, हो जाएंगे। तू ये बात समझ ले मेरी बात को, ठीक है? मन्ने तो लागता कोनी। तू, मैंने कहा एक बार प्यार तै बोल के तो देखे, माँ और उसका कोनी रह के राजी, नंगड़ सै वो, वो 70 काम करे, कदे किमे, कदे किमे। अरे वो बालकां ना पाल सकदा, इसा आदमी है। वो तो बेरा ही है। ठीक है, बालक का नाम नहीं करना पड़ेगा, इन बालकां का भी लागे। हाँ। क्योंकि नाम ना जाम जाम के घेर दिए। स्कूल में ढंग तै यो घालता ना इनने, पढ़ांदा लिखांदा यो ना, हैं, या किमे कर्म की सै कोनी, घर का काम कर ले, बस गवारां की बस। आड़े रहना लेना एक ना लेना दो ना। इस कोठड़ी में रहना है, आपां चाहे आड़े के महल खड़ा कर लिया, इसका यो एक कमरा रहना है। एक बात बता दूं, 24 घंटा इसमें बड़ी रह कमरा में, बता। बड़ी रहने दे। 24 घंटा फोन चलाए जा है। बड़ी रहने दे, अपन को मतलब ना है। फोन में, फोन तो मेरे धोरे भी, मैं तो ना चलाती सारा दिन। बाहर क्या है, किमे ज्ञान कोनी, इसमें रहे हैं बस, आड़े हंस बोल ले हैं, रोटी पानी खा ले हैं, जो सै ने, वो खा पी के अपना रही जा आड़े। रही जाएंगे, अपन के फर्क पड़े है, अपना आगे देखना है। एक बात बताऊं, बाहर की जिंदगी का ना बेरा इनने, क्यूकर रहना सहना होवे है, क्यूकर खाना पीना होवे है, क्यूकर ओढ़ना होवे है। सै न गमेड़ू क्या न कहा, नहीं, इसी चीज ने कहा, राजा। छोड़ न, क्यों टेंशन ले, मन्ने तो टेंशन सही कोनी इनकी, खाओ पियो बस मौज मारो। इस फोन में क्या रहा इसा, जो 24 घंटा तो इस फोन में लागी रह। इस फोन ते भी बाहर कोई दुनिया है, काम है। बेबे की मैंने थोड़ी देर चलाया है, काम तो कर लिया मैंने सारा। काम तो कर लिया। अर एक बात बता, इस कूलर के रुपये लाग रहे हैं थारे, हैं? अगर थारे रुपये लागते ना, तो तमने अहमियत होती इस चीज की, कम से कम इसने भीतर तो धर सके है। बेबे, किस तरह बोलण लाग रही है तू? सही तो बोलण लाग रही हूँ। कोई चीज लेके आ रहे हो इस घर में? आए, तेरे देवर ने तो ठीक कराया था यो। लो, ठीक करवा दियो, थम बरते कोन्या इसने। हम कौन से लगावां इसने? इसके नीचे खाट घाल के थमे सोवो हो। ये फिर के हो गया? तन्ने के कोई नाटा है? तू भी सो जाया कर। नाटा है? हाँ, भी ना बरते और का नाटा है, और फिर जुबान लड़वा लियो कितनी है बस। बेबे, देख, इस तरह तो बोल्या ना कर, पड़ोसी तमाशा देखे हैं, न्यू कह देंगे इनका तो सारी हाण डांडा बाज्या रहे है। अच्छा, पड़ोसियां की तन्ने तो खूब चिंता हो रही है, क्योंकि पड़ोसियां का ना तू जा ना, मन्ने तो कोई मतलब ही कोना पड़ोसियां ते। पड़ोसियां तो जब मतलब हो ना, जब मन्ने थारे ते भी कोई मतलब हो है। ए, पड़ोसियां की ना कहती बेबे, मन्ने चिंता तो घर की ए सै कि आच्छी लागांगी न्यू लड़ांगे तो। एक बात बता दी बेबे, जितनी शरीफ बणा है ना तू, इतनी सै कोना। बेबे, यो तेरा मन का बहम सै, इसी कोई बात कोन्या। हम तो तन्ने अपना समझा हाँ, पर बेरा न तेरे भीतरला में के बड़ रहा है, तू अपना मानती ए कोनी हमने। ना मानू मैं अपना, न्यू बता दे ना भाई, इसने मानना, क्योंकि जिस आदमी ते बोलूं ना, उसे का भीतर में जहर घुल रहा है, ठीक है? ना बेबे। हमने तो न्यू लोग लुगाइयां तो कोई भी देख के राजी कोना, सब कुछ तो हमने देख के राजी हैं। आए, न्यू बता, देख के राजी ना होए तो थारा ब्याह क्यों करवावां बेबे? और देख, माँ भी तन्ने क्यों ना कहती? किसने करवाया है ब्याह? ये तो हमारे दोनों के मन मिल रहे थे तो हमने कर लिया। एक रवा बस सारा इतना है भाई, इस घर का बेटा है वो, ब्याह कर लिया तो उसका भी हक बना है इस घर में रहने का। इस वजह तै थारा कोई लाया दोदा कोनी। अब भाई थमने ले ब्याह कर लिया तो थमने बुला लिया, बिठा लिया, पुचकार लिया वो। आज तक थमने कदे ना सोची उसकी, ये तो मन्ने ही सोची ना। चल ठीक है, बेचारा एकला पड़्या है उड़ै, चाहे बीमार रहो, चाहे रो दो, वो रोया करदा रात, जब थमने कदे फोन करके पूछी, अब वो रात रोवे है, उसने रोटी खाई है, थमने तो रुपया का मतलब था, रुपये कमा लिए, इतने फोन कर दिया, ले भाई 40,000 रुपये भेज दिए, 50,000 रुपये भेज दिए, बात खत्म। बेबे, यो तेरा बहम सै, इसने काढ दे। सबकी चिंता है, हमने भी चिंता है, और तेरी नहीं, जेठ जी की भी चिंता है हमने। बस। और नू ना बोल्या कर। और देख ले, के कूलर की बात है, ले तू हाथ लगा ले, इब भीतर करूं। मैं हाथ लगा दूंगी, मैं तो ठा के धर ए दूंगी। ना ए बेबे, एकली तो क्यों धरे, ओड़ भारा कूलर चालै तेरे ते। भारा कूलर। तो मेरे गैल जबान ना लड़ाया कर, बस बात खत्म है। और मेरी चीजां का हाथ भी मत लगाया कर, तेरी चीज है उनने बरत लिया कर, बस सीधी सी बात है। चीज तोड़न ना कोनी, रुपये लाग रहे हैं, मेहनत की कमाई लाग रही इस घर में। आए चीज जब कमाओगे ना, जब बेरा लाग जाएगा दोनों रांडी रंडवा ने। बेबे, न्यू क्यूकर बोलण तो क्यूकर बोलण लाग रही हूँ? हैं? हराम की कमाई के जो उड़वाई जाऊं मैं। तो बेबे, छो में बोल ले, गाली गलौज क्यों करण लाग रही है तू? अच्छा लागे है कि बड्डी है? तो थारा न्यू वा कह्या करे, गधे की आंख में घी घाला का, मेरी तो फोड़े सै। तो बेबे, बड्डी है तो किमे काण कायदा किमे तो होता होगा बोलण का। मैं के काण कायदा करूं, के बरतूं, मैं किसने के समझाऊं? मन्ने एक बार इतनी सी बता दो थामे। अरे बेबे, समझण ने रह के गया, मेरा भी ब्याह है, मन्ने के समझ कोन्या? ब्याह तो तेरा ही हो रहा ना, भाज के तो मैं बड़ रही हूँ इस घर में, आई गई तो मैं हूँ ना, बहू तो मन्ने ही ना मान रहे इस घर में। तो बेबे, हमने तो या बात कोनी कही, तू ही अपने मुंह पे बेरा नी क्यों ल्या बार बार या बात। तमने तो बस तन्ने सासू तो मतलब, सासू ने तन्ने मतलब, एक थारी नणद है बस। ए बेबे, नणद का बारा में तो बोलना मना, वो तो कसूती सूधी छोरी सै। ओहो, घणी सूधी है बेचारी, घणी शरीफ सै, क्योंकि वा उड़ा बैठी ना, उड़ा बैठी बैठी भी आग लगावा है। मन्ने सारी बातां का बेरा है, कितनी क बली है वा। के आग लगावा सै, न्यू राजी खुशी की तो हाँ, वा तो तेरी है ना, तेरी है वा, तेरे ते पूछे राजी खुशी, मेरे ते कदे ना पूछती, जब तन्ने वा भली दिखा है। बेबे, अपनी गलती किसे ने ना दिख्या करे, तेरे ते भी बात कर ले, पर तू बात करती तो कोन्या। मन्ने थारे ते किसे ते मतलब कोन्या, जिस ते मतलब है ना, उसके गैल खड़ी हूँ मैं। मेरे लखे तम मरो या जियो। बेबे, या तो मोटी कमी है तेरे में, तू किसे ने किमे समझती ही कोन्या। हम भी तेरे अपने सां और तेरी भलाई की सोचां हां, थोड़ा दिमाग पे जोर गेर ले। दिमाग तो थमने छोड़्या ही कोन्या, थोड़े दिन में तो कति मेरा दिमाग चला दोगे, अगर न्यू ही रही गई तो। मन्ने लगा ही भी ढूंढ छोड़ के मन्ने जाना पड़ेगा। आए कित्ते जाण की जरूरत कोन्या, बस तू राजी रह्या कर, ठीक सै? किस गैल रहूं राजी? मेरे गैल भी तो कोई बोल के देखो, मेरी भी दुख सुख पूछो। थमने कोई टेंशन सै? ए तो के दुख है बेबे तन्ने, नू बता। दुख सै? के दुख सै? ऊपर ऊपर के ना तो तारे जा, इन्ने माँ तार दे है, इन्ने तू तार दे, इन्ने वो जीजी तार दे, इन्ने वो बाबू तार दे है। अरे किसे ना तो दिखे म्हारा भी दुख है, म्हारे ते भी तो पूछ ले हमने किस चीज की जरूरत है। ए बेबे, क्यां की जरूरत सै, रहण ने घर रह्या, अच्छा खाओ सो, आराम ते रहो। कमावां जब रवां हां, किसे की कमाई कोना बरतते और हराम की कमाई कोना खांदे, माँ बाबू के टुकड़ा पर कोना पलते हम। मेरा तो न्यू ही समझ में ना आ रही, ये कमाई कमाई का रोना क्यों रो राख्या है तन्ने? कमाओगे उस दिन बेरा लाग जाएगा। सारे ही कमावे सै। हाँ, कमावे। भी नौकरी ना लाग रहा तेरा देवर तो खेत में चल्या जा, बस इतना ही फर्क है। यो ही है, यो है, नौकरी ना लाग रहा और फिर भी ऐश काट रहे हो। सब तै मोटा रोला तो यो है ना, ऐश क्यूकर कट रही है। बेरा ना बेबे, क्यूकर समझ तो इन चीजां संभाल के धर लिया करो, नहीं बेशक धर आओ म्हारे घर कानी, बता दी है। ना बरतनी बस की तो थारे। यो अजय लग रहा है। ओ अजय भाई, आजा। आ गया भाई रामपाल, और सिखा। बैठ जा, के ज्ञान है? ठीक सै भाई रामपाल, तेरी सुना। काम धंधा चल रहा है कि नहीं सही? काम बढ़िया चल रहा है अपना तो। अच्छा रहा। के काम छेड़ दिया तन्ने फिर? काम तो यार न्यू थोड़ा मोटा करी जाऊं, हाँ। काम तू टिक के तो करदा कोनी, एक ढंग टिक के काम करया कर, तो तेरा बढ़िया चाल पड़ा। टिक के फिर तू बता दे के करां। ये बता दे, मेरा काम कोन बनेगा तेरे पे, मैं तो के के कर लियूं। तो फिर किमे बताओ, जदे करांगे, बिना बताए के कर लूंगा। अरे तन्नै कहूँ भी के करण की जरूरत है, प्रॉपर्टी बतेरी है तेरे धोरै। भाई, प्रॉपर्टी कै दिन चालेगी, काम तो फिर भी करणा पड़ेगा। बाकी प्रॉपर्टी बात तेरी थोड़ी है भाई, वा तो तेरे भाई की सै। भाई की क्यां तै, दोनों की है यार, भाई की के लगी है? अरे तन्नै कौन प्रॉपर्टी देता हो, तू है भोला पंछी। अरे भाई, वो नीचे नीचे अपणा नाम करा जाएगा, तन्नै बेरा भी बाटा को। के नाम करा जाएगा? घुमाएगी ना को यार, सही बता दे रामपाल। भाई देख, तू बुरो तो मानिए ना मेरी बात को, कदे न्यू सोच दो दोनों भाइयां बीच में दरार गिरे है। मैं तो, तू मेरा दोस्त सै बचपन को, अपणो करके बताण लाग रह्या सूं। करण मिले थे एक दिन मन्नै, अर तेरे बारे में कह था भाई। के कह था? बोले, अजय तो मेरे टुकड़ा पड़ा सै, मन्नै उसके बालक ब्याणे पड़ेंगे। के बात करे यार रामपाल ये तू? भाई, मेरा भाई न्यू क्यों कहोगा? यकीन कोनी तन्नै मेरे पे? कदे आज तक झूठ बोल्या हूँ? झूठ तो तू भी कोनी बोल्या, फिर वो मेरे खातर इसी थोड़ी ये सोचेगा। अरे आजकल ये जमाना है भाई, आजकल भाई को भाई बैरी हो सै। तेरे स्यामी किमे है, पाछे किमे है। भाई चाहे आगे हो अर चाहे पाछे हो, मन्नै मेरे भाई पे पूरा विश्वास है, मेरा भाई इसा काम कोनी करे। भाई, वो विश्वास करने का लायक कोनी। रामपाल, चुप रह जिए, अर मेरे आला भाई खातर किमे नी कह देगा। अर तेरा सारा बेरा हमनै, तन्नै कोई घर कोनी छोड़ राख्या। जो तू खुद का घर का ए कोनी। भाई, जो बात सै वा ए कहूँ सूं, तेरे के लिए जो बनेगी ना, जिद बेरा पाट जाएगा। तू घर का रहेगा ना को घाट का। बनेगी जद देखी जाओगी, अर जो किमे करेगा, भाई मेरा है फिर भी। भाई, ध्यान राखिए, फिर भी बताऊँ सूं, प्रॉपर्टी सारी नाम करवा जाता तले, कदे न्यू सोचदा हो। वो चाहे सब किमे कराए जो, मेरा भाई सै, ठीक सै, अर तन्नै बीच में आण की कोई जरूरत कोनी। मानण का कोनी, जिद तो गेला रह रहा है। रह जाऊंगा, कल मैं रंदा हुआ, तू तो को रंदा। भाई, वा तेरे घर आली है ना, वा घणे दिन कोनी डटे, न्यू चली गए तो। किमे कमाओ धमाओगा ना, किमे दो पीसे धोरै होंगे, इधर डटेगी। तू तेरी जबान पर काबू राख, ठीक सै, और आज पाछे जिक्र ना कर दी इस चीज का। चल ठीक सै भाई, बुरा मान गया मेरी बात का तो ठीक, कोई बात नहीं, आगे कहीं टाल बुरा कोनी मानता मैं, ये घर पड़ाण वाली आदत छोड़ दे तू। ठीक सै भाई। 24 घंटे चुगलखोरी राखणी तन्नै। कोई ना भाई, ये पाछे बताने की टाल कर दूंगा। हाँ, ये फोन भी नहीं उठाया। मखा अड्डे पर तो ले जाएंगे, हार गई मैं तो बेबे। मैं भी हार गई माँ, हर घर में बैठी बैठी हार गई मैं तो। क्यों, के हो गया? ताप चढ़ गया के? ना, ताप ना चढ़ा, मरांगे ही हम तो। क्यों? कसर ना रह रही। मरेगी क्यां तै? देखी, इबकै तो चली गई है तू मामा कै, आगे तो ना जाइए। भाणे रिश्तेदारी है, रिश्तेदारियां में जाणा भी पड़या करे, के जुल्म हो गए? अरे एक बार तेरी बहू रही रे घर में, खड़ा नारद। फिर उस तै बोलणा के जरूरी था तन्नै? माँ, मैं ना बोली उसते किम्मे भी, छोटी सी बात लेके ना, वा तो मेरे सिर पर चढ़ गई। अब यो कूलर क्यों ना ठा के धरया, यो क्यों ना सरकाया, हमने तो आराम का चाहिए। मेरी बात सुण, मन्नै बेरा था इस बात का था, अक वा किमे ना किमे पवाड़े रचेगी तेरी गेल्या। फिर लिम्मी तै बात कर ले है ना, इसी तै बात करण की के जरूरत थी? चुप, एक चुप सोया ना हराम है। माँ, मन्नै आराम तै बात करी थी, फिर इसी इसी ना सुणी जा। न्यू कह सै, थम तो है ना आराम का खाओ हो, थमनै तो ऊपर तै खाण नै मिलै सै, माँ की पिलसण थम बरत ल्यो सो, मेरा खसम कमा। बेरा ना उसका ही न्यारा खसम सै के म्हारा तो किमे लागता ही कोनी। तो फिर उसका खसम पड़्या रहेगा, म्हारा के काम है बेबे? हैं? तू अपणे खसम गेल्या काम चला रही है, वो अपणे सिर पर धर के नाचो, तन्नै के मतलब? माँ, मतलब तो किमे कोनी, अर किसे तै मतलब कोनी, अर मन्नै तो लागै थारे तै भी मतलब छोड़ना पड़ेगा, जद शांत होवेगी वा तो। क्यों? मतलब क्यों छोड़ना पड़ेगा? ए माँ, ये दो जोड़े हाथ, अर हम तो लिए छक, किमे खर्चा पाणी लगाओ सो ना घर में, हमने ना चाहिए इसा खर्चा, हैं? उसे के साथ रह ल्यो, दखा इस तै पैंडा छूट जा तो कलेश तै। म्हारे टूक दूभर हो रहे हैं। इसी बात कोन्या माँ, वा चाहवै सै, जदे तो वा बोले है। तो तू कान्ना की कच्ची है के? अक वा किमे चाहवै है तू पूरा कर देगी? ये माँ बाप की दो रोटी भी फालतू होगी के हमने? अक ले भाई, म्हारे जोगी ना बनती थारे पे। ए माँ, फिर के हो गया? तो घर तो एक सै, चाहे उसके रह ले, चाहे म्हारे रह ले। कुत्ते आला टूक ना खाणा हमने। अक 10 दिन तेरे खा के जांगे, 10 दिन उसके खा के जांगे, ठीक है? हाड़ गोडे चालै हमारे, धौंस ना उठा किसे की भी। माँ। तेरा जी करता हो 14 बर राख, और ना जी करता हो तू भी टाल कर, और वा भी टाल करेगी, फिर हम भूखे मर जाएंगे। और रही बात पिलसण की, पिलसण ना मिलेगी ना, अनाथ आश्रम देख लेंगे। हमने जाम के आवा हो रहे हैं दोनों बालकां ने, ठीक है? हमने न्यू ना बेरा था, और मन्ने तो कती ना बेरा था, अक तू उसते भी बदतर लिकड़ेगी, अक तू न्यू टके जवाब दे देगी, अक जाओ उसमें रह लो। माँ, यो काचा मन तो करे मतना, मेरा तेरे तै फालतू हो रहा है, छिक ली मैं तो। के चाहवे तू, गोली खा के मर जावां के हम ही बे? ना तम क्यों मरो, वो टेम म्हारा ही आओगा, गोली तो हमने खाणी पड़ेगी। तो आज ताई भुगती है ना तने, निरा दुख देख्या है, इब एक और सही, हमने तो किनारे कर दे, हम तो शांति तै रह ल्यां। ठीक सै। बेरा नै इब के हो गया तेरा, जब तो मैं थारी माँ सूं, मैं न्यू कर द्यूं, न्यू कर द्यूं। इब यो काम ना होता के तेरे तै? माँ धोरै यो काम करवाओगी, हैं? तो वो भी तेरा ही बेटा सै, वा भी तेरी ही बहू सै। छक ली मैं तो उसतै, किस तरह डाटूं उसनै? कि तू ही डाट ले उसनै। ठीक सै, तन्नै अपणा फैसला सुणा दिया ना। फैसला के सुणा दिया माँ? नकेल दे राखी नाक में म्हारै तो, किसे ढाळ कोन जीण देती, सुख का पाणी कोन पीण देवां, उठती बैठती ताने मारे जागी। मेरे तै ना सुणी जा माँ। यो बुढ़ापा सब म्ह आवै है, जब तेरे बाळक होंगे ना, अर वे तेरी गेल्या न्यू करेंगी, अक उसमें रोटी खा ले, वो न्यू कह देगी उसमें खा ले। जब तेरी देही नै न्यू बेरा पट्टैगा, हाँ, मन्नै मेरी सासू तै के कही थी, इतणै ना लागती है ना, इतणै ये पत्थर बाहर आऊं। माँ, पाछे की पाछे देखी जागी, इस रोळे नै तो मेट ले पहले तू। ठीक सै बेबे, तन्नै अपणा फैसला सुणा दिया ना, मन्नै सुण लिया। क्यां तै इतनी ऊंची ऊंची बोलण लाग रही सै? बस, तेरे तो कान बाजी जा। अपणा बिस्तर गोल कर ले, अर लिकड़ आड़े तै। के बात हुई? के बात होती? इनकै मुंह धो रह्या था ना। अपणी दो रोटी भारी और इसके ना। छोट्या नै घणा मुंह धो रह्या था छोट्या पै। आज वा छोटी जवाब देगी। न्यू बोली, अपणा रोटी उनकै खा लिया करो, हम तो कुत्ते बरगे बणा दिए। दो दिन ये टूक देंगे, दो दिन वह टूक देंगे, अपणा हांडी जाइए झोले ना ठाए। क्यों न्यू टूकते रह सां भी, दो दिन उसकै खा ल्यां, दो दिन उसकै खा ल्यां। करेगा के? करेगा के? दोनों धणी भी रहण लग जावां अभी। कित रहेगा? कित के, अपणे खेत में रह जावां। खेत में रह जा। खुडी रही खेत का मैं। इन्नै शर्म ना हो तो अपन घणी होगी के? लोग अरे मैं तो न्यू सोच रही थी, मका इज्जत तो बस जाएंगे, बणी बणाई इज्जत का नाश ना करेंगे, पर ये तो कति उतारू आ गए हैं। अरे कोई सासू ससुरे नै कोई न्यू भी बोल्या करै? मैं तो इस तै घणी उम्मीद लगा रही थी, या तो उसकी भी किमे तार लिकड़ी। भागवान, कोई इलाज सै के आजकल? ना रे, के बाळक सैं ये? जीणो पड़े सै। जब तक छोरा होया सै, थाली पीट ल्यो, थाली पीट ल्यो, फेर छोरा होया, थाली पीट ल्यो। अरे, मैं तो साची बताऊं, वा छोरी जामी ना, दो छोरी और जाम द्यूं है, ब्याह थ्या करना चीत करूं है। घणो अच्छो, छोरी होई तो हारी बीमारी में बेरो पाड़ ली, मलंग किमे बेरो कोन पाड़े, ऊं ही थाली फोड़ी। मुंह तै भी ना बोलते, दोनों इसे हो रहे हैं नंग। जब कोई सा भी धोरे के लिकड़ जाएंगे, न्यू भी नहीं कह के जा, माँ, आज आड़ै जावां, आज आड़ै जावां। कोई शर्म कोनी इनके। न्यू कोन सोचे, माँ बापां नै काढ दियो, तम गाम कुकर लिकड़ोगा, तमने लोग के बिस्टेंगा। अगला के शर्म होत है ना, जब बरतेंगे। शर्म तो कोन्या, शर्म तो बेच खाई कि मैं ये रानी आ रही हो गाड़ी घरां की, ये डटती ना। ठीक है। भागवान, के इलाज? छोरे सैं ना, छोरे के ताण, खुट्टे के ताण बाछड़ू कूद्या करे, खुट्टे मजबूत कोन्या ना। छोरे आगे बहू बोल ज्या। कदे मैं बोली हूँ थारे आगे, कदे तेरे माँ बाप आगे बोली हूँ? अरे दो दिन बाहर चली जावे तो के घर में न्यू रांगड़ मचा देवे, हैं? अक बात काबू ना आवे। ये तो भरी बैठी हैं कि मैंने कि मैं करके मान नहीं, हाथ पै काम करे हैं। ठीक सै, तो अपणी न्यारी पो ल्यांगा अर खा ल्यांगा। अर न्यू कहा, अगर बिराणी जाए के दुख दिया, अपणो सिक्को खोटो जी, अपणी औलाद में लल कोनी। सोच ले, के करणा अर के ना करणा। भागवान, ये बहुआं गण तले दब रह्या सै। या औलाद दे अपणी कोनी काम की। अरे माँ, चाय पाणी ना पी, उससे पहले लग गई। हाँ, लग गया भाई। चाय पाणी पियाओगे तुम? अरे, जिसके इसी औलाद ये बात होगी। रोटियां के भी लाले कर दिए तुमने। वा न्यू कहे न्यून खा लियो, वा न्यू कहे न्यून खा लियो। हैं? इस दिन खातर जामे थे के तुम? टिक्के कानी खा लियो माँ। कोनी खावां। थम लड्डू रखो हो। हम ही कोनी टुकटे रे भाई, कोनी खावां। हाँ। बाबू। है, लुगाई का गुलाम है, बाबू बाबू करे। शर्म आओ थोड़ी मोटी तुमने। अरे पाल्या पोस्या, पढ़ाया लिखाया, ब्याया थ्याया, और फिर ये कुकर्म करोगा? ये बोले ना बाबू, ये तेरे के नाम है, कति नाश करवाऊंगी, या बता। हाँ, हाँ, तो नाश करवाऊं भाई, तम सुख तै बस ल्यो। अरे मैं तन्नू चाहूँ हूँ, राड़ ना होणी चाहिए, राड़ तो बाड़ बढ़िया। तम म्हारे ना राखण में खुश हो ना, हमने कोई दिक्कत कोनी है। भगवान की दया तै सरकार ने पिलसण बांध रखी है, वो में गुजारा हम बढ़िया कर लेंगे। खूब सुथरा कर लेंगे। माँ, एक कानी रह लो ना, थम कदे कोनी रह लो, कोनी रह रहा भाई। क्यों रह लिया? हम टुकटे रहांगे, दो दिन तू उसका खा लिया, दो दिन तेरा खा लिया। घर म्हारा, धरती म्हारी, किल्ले म्हारे, तम राखोगे के हमने? अरे इतनी तुम्हारे होटल में खाणा खाओ थे तम। बाप का होटल में खाणा खाओ थे ताई। अरे तैं भागवान यो खसमानो भी तय करायो, करा देण औलादां धरती नाम, करा देण औलादां धरती नाम। कोई बात ना, जब आगे इनका के औलाद ना होगी, जिस दिन वो काढ के इन्हें न्यू बगाओगे ना, उस दिन बेरा पट्टेगी अक माँ बाप ते दुख दिया और क्यूकर काम आया है। तो ये सुख पाऊंगा के? हाँ। यो मालिक तो देखे सै। अरे हम तो बददुआ भी ना दे सकते इनने। यो ढूंढ आड़े रह जाएगा, मैं तो खुद ही लिकड़ के जाऊंगा आड़े तै, इस कळे तै, ना कदे न कदे रोड के चिपे पावांगे। जाओ भाई, कमा के खाए कौन सा, जाओगा। हम तो किते कोन गया भाई। देख ले, सारा काम करया सै, तेरी माँ अर मैं रात दिन लगे रहंदा खेत में। क्यों? इब ती म्हारी मानी कोई सी बात? हम उसका अजय कानी बड़े रहे। अरे अजय उसका के नाम है, बोड़िया तै के नाम है, सूट दुआ के लेने, उससे का सब किमे करना। म्हारे कानी के कर दिया, किमे नहीं करया इसकी रांड क्यों बोल रही, रांड वाली भाषा तो बोल रहा है। ना, देख कितना पाप सै भीतर में। लास्ट में बोलना पड़ा माँ। हमने दोनों एक एक हांडी में दो पेट करा के माता। अरे तू पहले ही बोल ले, ठीक है, और आ लेण दे उसने भी, उससे बूझ लेंगे वो के चाहवै है। थारे भीतर में फर्क होगा भाई, माँ बाप का फर्क कोनी यार भीतर में। हाँ। इसो तू सै, इसो अजय सै। माँ बाप कुपात्र ना होया करे, बेटा बेटी हो जाया करे। यो कलयुग सै माँ, इसमें माँ बाप भी होंगे। अरे किसी दिक्कत हो रही सै, तन्ने दिखता हो बेरो कोनी। यो माँ बाप का खूसड़ो बाजे भाई। ना, आज तेरी बहू ने भी जवाब दे दिया के, अक बड्डे में रोटी खा लियो, बड्डे में रह लियो, इतने छक लिए के। तो फिर तो हम टिकते तो कोनी माँ। देख। ये भागवान एक के पाठी जो पढ़ा दिए ना भीतर ते बहुआं, वही बोलूंगा, फालतू कोन बोल जाना। भीतर तै के पढ़ा दिए बाबू? ना। लक्षण इसे हैं। हाँ, के लक्षण, के बुरा कर दिया भाई हम? सारा बुरा करो तो, भला के करो हो? बता, हम तो ये भी बुरा करे। अरे नू कहा करे स्याणा आदमी, माँ बाप की जो खाल की जुत्ती बनवा दे ना, तो भी बदलो कोनी उतरे। अरे के जाणे, के जाणे मेरा बाबू, और मेरे गेल तो थम सारे लाग रहे हो। तेरी माँ तो आलम सोया करती, तमने सुक्का म सोया करती, उसको यो फल दे उसके। यो फल देंगे। हम एक काम कर देंदे रे, सुक्का म क्यों सुआए, घेटी में उसे टाइम उठा दे देंदे रे। ना बेरा सारी जान कट जांदी रे। अरे ना बेरा था या औलाद मेरी इसी लिकड़ेगी, ना तो उस टाइम पे होते होते उठा दूं है। यो के बोलण जोगा मेरा के? 100 चुगलखोरां का एक चुगलखोर है यो। चुगलखोर मैं क्यों हूँ? चुगलखोर तो तू है। रामपाल आगे किमे किमे कहंदा हांडण लाग रहा, सब आगे कहंदा हांडण लाग रहा तू। अक मेरे टुकड़ियां पड़ा है, इसका ब्याह करया, मन्ने नू करया। किमे ना कही मन्ने, थोड़ा तो जोड़ के कह, वो भी रामपाल भी, मेरी बात उसने भी देख लूंगा। के बोल रहा है? क्यों लड़ो सो भाई? हैं? इनकी आपस में कोन्या बनती, उनका के कसूर है? और के? और सुन ले भाई जी, मेरे बारे में किते कह नहीं देगा, या बता दी है। तू भी नहीं कह देगा मेरे बारे में। कोनी कहूँ मैं। चलो ठीक सै, जाओ रही। देख ले भागवान, देख कितनी दुश्मनी कर रखी है भाई भाई इसने। ये मन्ने तो किस खाने में ना लागते ये, मन्ने नहीं बेरा था। ये इसी औलाद भी कटकिन मरेंगा। मरेंगे। जानो अपनो होगो। ये तो वाही बात सै, हम थोड़ा डाटा डाट रहे हाँ, यूं हम इज्जत के मारे डरा हाँ, ये नहीं सोचा ये म्हारे तो डरा हैं, हम इन तै कोन डरते, हमने अपनी इज्जत बचानी औखी हो रही है। वाह हो सै, शर्म आलो शर्म तै मरे हो, और बेशरम नू सोचो थे डर रहे हो। कोई बात ना, सब आगे लेखा जोखा सबके मागे, और घणी आगे की ना है, इस जन्म में हो ले है न्याय पाणी, इब्बे दिखा देंगे इन्ने के सड़ते। आगे किमे कोनी भागवान, यो मालिक दिखाड़े कर दे सै, दूध को दूध और पानी को पानी। वो कह्या करे ना, कड़ा कड़ा सरपेंडा का पानी बस है, वो हाल हो रहा है इस कुणबे में। कोई किसे की मानता नहीं। ये बुढ़ापे में कड़ै अपनी इसी तिसी करावां। अरे दो दो जामे और दोनों बेकार। इसते बढ़िया तीन चार छोरी दे। थोड़ा या देख रुआ है तू, हैं? इसे थाली में खावे, इसे में छेद करे तू हरामजादी, हैं? मन्ने के कह दिया? तन्ने किमे कहा ही ना के? तेरी सुन ली मन्ने, वो तेरी सुन ली मन्ने। इस घर का नाश करवा के मानेगी तू। के बात है, उरे बैठी है के भैया? अड़ै बैठी है, अड़ै इसी तिसी करवाण लाग रही है। ये तो झोला दे और पार कर इसने, ले पकड़। अपनी लाडली बेटी धोरै क्यों ना जांदी तू, हैं? क्यां ना जांदी, जब रात दिन उसके धोरै फोन चले जा है, हैं? रात दिन 24 घंटे की एक बात भी नहीं छोड़ती है लुगाई इस घर की, एक बात भी। कुछ ना बताती मैं। अच्छा, कुछ ना बतावे। अर हम सुणां हां, वा झूठी सै। इस लुगाई ने म्हारी दोराणी जिठाणी की एक दिन भी नहीं बणन दी। उसकी चुगली उसके आगे, उसकी चुगली उसके आगे। खुद करिए चुगली। ए माँ, हाथ जुड़ा ले, इतनी तो झूठ ना बोले। इतनी भली ना बने और खड़ी हो ले, उरे ड्रामे ना दिखावे, लिकड़ जा उरे, खड़ी हो। तेरे बाबू ने तो ए, बाबू हो रहा, साल जान है। बाबू ने, बल्लू का बन जा, बाबू का जल्दी को ना कटिए। चल, चल। तो मेरी ये बात मुड़ मुड़ के आ रहा है, मरती भी कोना तू, देख। हाँ, ए बुढ़िया, जमा शर्म कोनी आवा। तन्ने भी खाणे हैं, जमा बेशरम होगी। तन्ने भी खाणे हैं। तेरी सासू सै, जमा हद पार ना करो। है गए बीते घरां की लंका। तो ना बोल जाइए। बाल तो नहीं। बस। थारा माँ बाप यही संस्कार दिया था के? बस, चुप कर ले। बस, गाल में जुलूस ना कढ़, इतनी ना कढ़वाया। क्यों कढ़वावा? कढ़वा दियो बस। अच्छा संस्कार दे रख्या सै। बस, ना बोल रहा है, ना बोल रहा। इस तरह यहाँ घर बसा करेंगे। कोई बात नहीं। चल, चल, आगे हो ले, रास्ता में जा। देख ले भागवान, नू सोचा बहू बेटा आ गया, बहू बालक दे आ गया, इब सुख का दिन आऊंगा, ये सुख का दिन आया सै। कितने अरमानां तै घर बनाया था, बालक पैदा करे, पाले, पोसे, छोटे छोटे ने इतना प्यार दिया, और आज वो बालक धक्के मारे मारे। के जीने में जीना, यो जीने में जीना। कोई इलाज सै इस बात को? मैं तो कहूँ। अपनी औलाद में कमी सै। अपणा रेल तळा कट जावां, हाँ। भगवान इसो काम ना करे। क्यों माँ बापां ने मरिया खपां ने गाल खुआवां, न्यू कहां इसे की जामेड़ी थी, अरे इसा का जामेड़ा था। क्यूकर जियां? कोई बात नहीं, माणसां में आया करे दुख। अर आपां तो न्यू कहां मालिक।